नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मानूं स्वागत है। दोस्तों, आज आपने बात सुणावां विसा बोली री। तो आ बात किण प्रकार है कि राजा आपरे राणियों ने दुख देवता और राणियों थाकन हुई में घाले जैड़ी वेगी। एक दिन कोई लड़की साह लेवण ने आई और उण राणियों ने एक बात कह दी और वा बात ही कि राजा विसा बोली ने परणीजण आवे नी, जणो जणो सूरवीर है। तो राजा विसा बोली ने कीकर परणीजण ने जावे, राजा रे मों कई हवाल वे और वा विसा बोली 20 सवाल पूछे, राजा उण 20 सवाल रा जवाब दे नी पावे। उणे बाद रे मों राजा ने वही लड़की पासा कीकर लावे। तो आ बात आप बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो और चैनल माथे आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। देखो, एक कोई राजा हा, जकों रे तीन राणियों ही। तो राजा राणियों रे हाथे केड़ो व्यवहार करता? सुबह दिन उगते ही राजा रे अमल बीजो उग जावे, उणे बाद रे में राणियों ने के तीन ही लैण वाइज खड़ी हो जाओ। और लैण वाइज खड़ी कर एन पसे उण नथ रे मों करोन तीर निकाले राजा। अब राणियों इतनी डरियोड़ी एन रोज है जको थाकी थाकी जावे। यानी राजा तीर निकाले जणो राजा पसे पूछे, है कोई म्हारे जैड़ो सूरवीर इण धरती रे माथे? देख, जणो बे तीन ही के, महाराज, आपरे जैड़ो सूरवीर इण धरती माथे कोई नी है। एन वे लैण वाइज नी ऊबे रे, जे थोड़ो सो नाक आगो पासो कर दे, तो वो नाक उण तीर रे भेळो ही जावे, या माथे रे लाग जावे तो राणी मर जावे। और राणियों रोज रो दुख, एन राणियों थाकी थाकी जावे, थाकतो, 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 कोई हवाल नी। पर राजा राणियों रे वास्ते कदेई दया नी दिखाई और राजा रो तो ओ रोज रो नेम हो। अब रावळे रे मों धीणो घणो ही हो, कई गायों भैंसियों दुआरती, तो गांव रा लोग उठों है जको छाछ लेवण वास्ते आवता। उण मांयने एक गांव रे साहूकार री लड़की और वा भी उठे छाछ लेवण वास्ते आवती, रोज आवती। एक दिन उण राणियों ने उण लड़की पूछ्यो, कह्यो, आप तो राजा री राणियों हो, थारे घर रे मों धीणो धापो कोई बात री कमी नी है, पर थे थाकी थाकी क्यों जावो? राणियों उण साहूकार री लड़की ने कोई बात नी बतावे। लड़की रो नाम अवंतिका हो। और वा अवंतिका एक दिन पूछ्यो, दो दिन पूछ्यो, फिर भी है जको कोई बात नी बताई। अब वा कोई बात नी बताई। एक दिन भळे उण अवंतिका पूछ्यो राणियों ने, मने थारे मन री बात तो कह दो, एन थे जको थाकी थाकी क्यों जाओ? अरे थे राजा री राणियों, आम आदमी तो वारे तो तकलीफ घणी वे, कई दुख वे, पर थारे जको किण प्रकार रा कई दुख है? थे थाकी थाकी क्यों जाओ? मने कारण बता दो, सदा सदा वास्ते थारे जको इलाज कर दूं, कोई दुख नेड़ो ही नी रहे। एक दिन राणियों उण अवंतिका ने बात कर ही दी, कह्यो, बाई सा, एड़ी बात है, थे आवो छाछ लेवण वास्ते, एन मैं थाने करूं कोई बात, जे कोई राजा रे गुप्तचर बात सुण ली, एन राजा तक जे बात पूगी, तो राजा थाने सजा देई, एन थाने कैद करा देई। राजा अनवी वे। पसे मोरे देखतो देखतो थे अगर दुख में पड़ जाओ, आ बात माऊं सहन वे कोनी। कह्यो, थे बात तो करो। बा अवंतिका बहुत ही कम उम्र में हर प्रकार री पढ़ाई उणे कियोड़ी, बा सब विद्या ने जाणती और बहुत बड़ी होशियार ही। उणे वेद पढ़ियोड़ा हा, शास्त्र पढ़ियोड़ा हा, एन उणे घर रे मों नित्य सत्संग होती। और उणे पिताजी, अवंतिका रे पिताजी बहुत बड़ा माहिर हा, बहुत बड़ा होशियार मिनख हा। राणियों कयो, बाई सा, मारी बात हुणो। दिन उगते पाणी, मिनख तो सूर्य भगवान ने जल चढ़ावे, एन मारे पतिदेव कई करे, आप जो अमल घोटे, उणे बाद में अमल उगे और बाद में मोने तीनों ने के लेण वाई खड़ी रो। जे मैं आगी पाछी थोड़ी वे जाऊं, तो मोरे तो मौत आ जावे। मोरो ओ हा है जको मुट्ठी रे मों रे। लेण वाई ऊभी रो पसे मोरे नतरे मोकरो राजा तीर काढे। एन उणे बाद रे मों तीर परो काढ पसे मोने पूछे, है कोई इण दुनिया रे मों मैं हूँ मोटो सूरवीर? जणो मैं आ ई बात केवां, आप हूँ बड़ो इण धरती रे माथे कोई सूरवीर है कोनी। बोलो बाई सा, इणु वतो तो एक नारी रे कऊँ दुख वे, जको पति चार फेरा खा एन हाथ पकड़न लेन आवे, और वा पत्नी आपरे माँ बाप, सखी सहेलियों, भाई भोजायों ने छोड़ ससुराल आवे, एक पति रो संग करे। वही पति अगर दुख देन ढूक जावे, तो उण नारी रे जीवन में कदी सुख आवे? उणो कुण धणी इण संसार रे मों? ईश्वर रे अलावा कोई धणी नी है। क्योंकि पति ही तो नारी रे वास्ते परमेश्वर वे, लेकिन पति ही उण नारी ने दुख देवण ढूक जावे, तो पति रे बाद में परमेश्वर भगवान खुद वे, बाकी तो कई वे। और उण साहूकार री लड़की कयो, एर हेर, थोरी जगह अगर मैं वों नी, तो वाड़े में घेटियो कूकतो कीकर आवे, ज्यूं राजा मारे महलों में आ जावे। पर थे राजा री राणियों हो, एन मैं तो एक साहूकार री लड़की हूँ। थोरे और मारे विच में तो घणो फर्क है, आ बात तो हो नी सके। कयो, बाई थू कई बात करे, एन आ बात कणी हुण ली तो थारो माथो काट दे। माथो कोई काटे, बात हासी है। वाड़े घेटियो आवे नी, ज्यों है जको राजा मारे महलों रे में आ जावे, थोरी जगह मैं हूँ तो। लेकिन आ तो बात संभव नी, आ तो एक बात ही। पर खैर, कदी थोरी समस्या रो समाधान करूँ। आ बात कर अवंतिका सांस ले, एन आपरे जको घरे गई परी। वा तो आपरे घरे गई परी, अठीने राजा रो कोई आदमी हो, उण आ बात सुण ली। बात सुणी, वो कहूँ घर में कोई काम काज करतो, बात सुणी ने राजा ने बात करी, राजन, आज मैं थोरे बारे में कोई बात हुणी। केड़ी बात हुणी? आपरी राणियों ने अपणे गांव रे में एक साहूकार है, साहूकार री लड़की अवंतिका नाम है। वा लड़की आपरे घरे रोज अठे जको सांस लेवण वास्ते आवे। उण आज आपरी राणियों ने कोई हमासार पूछ्या, पूछणे रे बाद में कयो, थे ओ ने एड़ी थाकी थाकी जाओ, होच करो, हुई में घाले जेड़ी होगी। मैं थोरी जगह पर ही वों नी, तो राजा वाड़े घेटियो कूकतो कीकर आवे, ज्यों राजा ने मैं लान छोड़ूं। है नी? कई बात करे, एक बात हासी करूं। आ बात कही थे हुणी? बिल्कुल मैं हुणी। वाह भाई, राजा ने बहुत बड़ो क्रोध आ गयो। राजा मन में विचार देख्या, साहूकार री लड़की री आ हिम्मत, जो मने जको इतो छोटो बतायो कि वाड़े घेटियो आवे ज्यों राजा आवे, आ तो असंभव बात है, आ बात तो संभव हो ही नी सके। अब तो मैं उण लड़की रे हाथे पहला तो ब्याव करूं, पसे वा मने बतावे कि मैं महलों रे मों घेटियो आवे ज्यों आऊं कि नी आऊं। आ बात उण लड़की करी न करी कीकर, क्योंकि वो तो मूस रो सवाल हो गयो, एक आखिर री बात होगी। राजा कहूँ कीनो, आपरे एक हाली बालदी ने बुलायो, उणे कहे, जाओ उण साहूकार रे घरे जाओ और साहूकार ने अठे मारे कने बुलाओ। तो राजा रो हलकारो सीधो उठूं रवाने होयो, साहूकार रे घरे गयो। साहूकार रे घरे जान साहूकार ने कयो, आपने राजा आज बुलाया। एन उण टाइम उण अवंतिका ने पूरो पतो लाग गयो, पूरो पतो लाग गयो। बात तो बिगड़ गई। जके में कोई फर्क नहीं। अन राजा रे मन में आई है, बा चीज तो हमें कोनी टाल नहीं सके। मारे पिताजी ने जणो ही बुलाया है, पण कोनी राजा करो ही मारे पिताजी ने सजा नहीं दे दे, इण बात रो पूरो ध्यान राखणो पड़ी। उण लड़की कह्यो, पिताजी, आप हिदुर जाओ, राजा बुलायो है, बेटा मैं उठे जाऊं। जे राजा थाने कोई ओसी बती बात के तो मने उठे बुला लीजो, नहीं तो मैं थारे हाथे हाल जाऊं। के थू हाथे नहीं हालणो, मैं जाऊं। ठीक है, जाओ। अब साहूकार राजा रे दरबार में आन हेठा बैठा आन राजा उण साहूकार ने कह्यो, साहूकार, क्या आपरे लड़की है? के हाँ। काई नाम है? अवंतिका। तो आपरे लड़की रे हाथे मैं ब्याव करना चाहूँ। हे महाराज, आप राजा हो, मैं जको इण नगरी रो एक आम आदमी हूँ, आपरे हाथे भला मारे लड़की रो ब्याव मैं कीकर कराऊं, कीकर संभव है? राजा कह्यो, राजा सावे जकी राणी, बीजी भरे पाणी। मैं चाहूँ कि आपरे लड़की रे हाथे ब्याव करूँ तो बस करणो। हे महाराज, मने माफ कर दो, कोई भूल होगी वे, कोई मारे हूँ गलती होगी वे, तो मैं आपको क्षमा चाहूँ और मने आ बात कह दो और मने माफ कर दो। माफी नाम रो शब्द मारे कने है ही नहीं। बात रो सवाल है, अन मैं थारे लड़की रे हाथे ब्याव करूँ तो करूँ। थू राजी खुशी हो भरी, तो राजी खुशी होई, राजी खुशी हो नी भरी, तो ब्याव तो मैं थारे लड़की रे हाथे करूँ। महाराज, इतनी बात वे तो मैं मारी लड़की रो ब्याव आपरे हाथे करने तैयार हूँ, क्योंकि मैं ना दूं, थे जोर जबरदस्ती हूँ करता हो, तो आ तो एक बहुत ही गलत बात वे। इण वास्ते मारे तरफ हूँ कोई ना नहीं है। थे मारे लड़की रे हाथे ब्याव करणो चाहो, तो मैं मारे लड़की रो ब्याव थारे हाथे करने वास्ते तैयार हूँ, मने स्वीकार है। वाह भाई, या बात साहूकार कह न आपरे घरे गया। लड़की जान कह्यो, पिताजी काई होयो? लड़की रे माथे माथे हाथ राखन कह्यो, बेटी, होयो तो इयो तो काई कोई हो नी, पर जो मैं सावतो वा बात नी हुई। कीकर? मैं सावतो मारे इच्छा हूँ मैं कठी थारो हगपण करूँ, अन मारे हिसाब हूँ मैं थारो ब्याव करूँ। सारे सपनों रे माथे पाणी फिर गयो। तो ई पिताजी होयो काई? हे बेटी, राजा कह्यो मैं थारी लड़की अवंतिका रे हाथे ब्याव करूँ। अबे जको मैं मना कियो तो राजा तो कह्यो जबरदस्ती कर ले, मैं तो हाँ देन आयो। कह्यो पिताजी, आपने दुख दे नी, एड़ो काम नी करणो। कह्यो राजा थने दुख दे, वे राजा है, आगली राणियों हुई खादुड़ी वे जड़ी है। अन थारे हाथे ब्याव करी राजा थने दुख दे, मैं कीकर बर्दाश्त करूं? मैं एक लड़की रो पिता हूं, मारो मुंह काळजो धक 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 करे, कांपे। कह्यो पिताजी होश मत करो, मैं जाऊं तो उण राणियों री वो दुख है जको काट दे, थे होश मत करो। अन थने राजा दुख दे, वा चीज मैं देखणी नी चाहूँ। राजा तो आपरे हर बात तय कर दी, अन राजी खुशी उण साहूकार लड़की रे हाथे ब्याव कर दियो, अवंतिका रे हाथे। सब आपो आपरे घरे गया, अन उण सोतरोड़ी राणी अवंतिका ने कह्यो, थू देखे मारे हाथे ब्याव कीनो न मारे हाथे राजा रही, मैं तो थने अठे ला अन अठे पिंजरे में बंद करूं, पिंजरे में बंद करूं। क्यों बंद? इण वास्ते करूं, थे कह्यो कि राजा मैं थोरी जगह वूं मारी राणियों ने थे भिड़ाई, कह्यो थोरी जगह मैं वूं तो वाड़े घेटियो आवे जो राजा आ जावे। अब जिण दिन घेटियो आवे जो मैं थारे महल रे मुं आऊं, उण दिन मैं थारो पति न थू मारी राणी है, नी तो इण पिंजरे रे मोई थू हड़ेला। ऊपर बीजे माळे पिंजरो राख दियो, पिंजरे रे मों उण अवंतिका ने बंद कर दी, चौथी राणी ने, और राजा धम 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 नीचे उतरन ढूका। उण टेम रे मों अवंतिका हेलो कियो, कह्यो महाराज, एक बात मारी और हुण लो, मैं तो नारी जाति हूँ और आप तो पुरुष हो। म्हारे माथे अत्याचार क्यों की? मैं तो आपरे लारे फेरो खान आई हूँ। अब आपरे ऊपर तो कोई है ही नी जको मने छुड़ा सके। थे तो मोटा धणी हो, एन थे म्हारे माथे अत्याचार कर मोटा राजा बनना चाहो, जके हूँ मोटा राजा थे बन नी सको। मैं तो थोरे गुलाम हूँ, मैं तो आपरे अधीन हूँ। अरे थे म्हारो माथो काटो तो ही थोने केवण वालो कोई कोनी माथो क्यों काट्यो। पर खैर कोई बात नी, राजा तो असली वे वे जको इण संसार रे में उत्तम ही, यानी मतलब दोरे हूँ दोरो काम वे जको ही कर ले, कहो म्हारे वास्ते कोई कठिन है ही नी। तो कठिन नी वे तो विसनगर शहर रे में विसा बोली एक लड़की है, उण लड़की रे हाथे करो थे ब्याव, उण लड़की ने थे परणी जनावो, जणो जणो थे राजा वाकई में पूरा हो, नी तो पसे घरे अठे जको लुगायां माथे हुकम हलाया है। इणमें थे सूरवीर को बाजो। राजा ने बहुत बड़ी री आई। एन राजा आपरे तीन ही राणियों ने कह्यो, अब मैं हमार घड़ी अठूं रवाने होऊं, मैं जाऊं विसनगर, एन उठे जा, विसानगर जा, अन विसा बोली रे हाथे ब्याव कर, उन्हें परणीजन लेन आऊं, पसे इन्हें मैं बताऊं, वाकई में मैं राजा हूं कि नी हूं। म्हारी मूस ऊपर रहे, नीचे नी रहे। एन आ अवंतिका जिंदगी भर इण पिंजरे रे मों हड़ेला, मैं देखूं। उण पिंजरे रे आडा मोटा ताला दे दिया, साबियों महल रे मों राख दी। एन राणियों ने कह्यो, इन्हें रोज री एक रोटी देणी, दिन में एक टाइम भोजन देणो, एन दो ही टाइम है जको ने भोजन नी देणो। मैं देखणो चाहूँ, आ मने कीकर उण वाड़े में घेटियो बुलावे ज्यों बुला सके। मैं इणो पतियारो लेवणो चाहूँ। अब राजा उण महलों रे में आया, आपरे एक घोड़े री तैयारी करी। होणी ने कह्यो, भाई थू घोड़ो सणगार दे बढ़िया, म्हारी तलवार लाओ री, कटार लाओ री, म्हारो मुकुट कठे वो ही लाओ रो। ए आपरो है जको वस्त्र वगैरह हाथे ले लिया। राजा उण घोड़े रे माथे सवार हो रवाने वे गया विसनगर में। बेवता, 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 बेवता राजा जठे सोम वे, राजा ने कोई डर तो हो कोनी, उठे विश्राम कर लेवे। एन प्रभात होते ही राजा उठूं रवाना हो जावे। अब यूं करते, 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 करते आप जणो ठेठ उण विसनगर शहर में पूग गया। अब उण शहर रे मों 5 बजे री टाइम रे मों पूगा। एन घणा हारा कोई 50, 100, 200 आदमी हमें आवे, जकोरा कपड़ा फाटोड़ा, एन आप जणो हैंग धोळा बफंड होयोड़ा। हमें आया न राजा पूछ्यो, अरे विसनगर ओई है? के हाँ सा, विसनगर ओई है। कह्यो, अरे थे जको अठे कोई कंपनी में लागोड़ा, कोई काम करो? कह्यो, थे किए देश रा राजा हो? के मैं फलाणी फलाणी नगरी राजा हूँ। तो थोरे ही आ ई कंपनी है? विसा बोली परणीजन आया? कहो, तो आ ईज कंपनी है। क्यों? एक भाई ने ऊभो राखन पूछ्यो राजा कि आ कांई बात है? बात विसा बोली 20 सवाल पूछे, यूं ही सीधो ब्याव को करे। बे 20 सवाल पूछे, उणने बाद रे मों नी आवे तो सोने री घटियों दड़ावे। हाँ, अब राजा थोड़क्या इयों असंभित रह्या रे, अपने सवाल रो जवाब तो आवे कोनी, पूछ्यो रे सवाल केड़ा पूछे। जेड़न लारे कोई उण विसनगर राजा रो कोई आदमी हो, उण कहे, ए, आगे हाल, ऊभो ऊभो कांई बातों करे? वो तो आपरे आगे गयो, राजा आपरो घोड़ो ले सीधा उण विसा बोली रे राजा रे दरबार रे में पूग गया। राजा आवता देख, राजा रा कणवारिया घणा ही, हमें जान के घोड़ो बांधो और मैं पायगो रे में बांध दो। घोड़ो पायगो रे में बांध दियो। एन राजा है जको उण दरबार रे में पूगा है। एन दरबार रे में बैठा अन कह्यो, भाई राजा रे दूध लाओ। राजा रे दूध लायो। एन थोड़ी देर जो थाळ लायो, राजा थाळ जीम्या। राजा रे मन में उतावळ लागोड़ी, करो विसा बोली मने बुलावे, एन करो मैं परणीजने जाऊं, एन करो मैं फेरो खाऊं। फेरो खाऊं नी, जणो मने नेसो वे वाकई में आज विसा बोली रे हाथे मैं ब्याव कीनो। एन उण अवंतिका ने मैं बतावणो चाहूं कि देख मैं सूरवीर हूं, एन धरती रे माथे और कोई नी। अड़ने दूजोड़े दिन हवारो आयो, विसा बोली आपरे वो मंडप बणायोड़ो ज हो, एन उठे बैठ लीलो, कियो, कुण है भाई? राते म्हारे हाथे ब्याव करने वास्ते कुण आयो, उणने बुला दो आंगणे। राजा ले तलवार ने उठ्या उठूं, बींद बण्योड़ा ही हा, सीधा विसाबोली होमे जान बैठ गया। विसाबोली कह्यो, तैयार हो? के हाँ सा, तैयार हो। सवाल रो जवाब देवण वास्ते? के हाँ सा। तो उण विसाबोली पहलो सवाल कीनो, कह्यो, एक। उणी लारे लारे कह्यो, एक। विसाबोली कह्यो, दो। के राजा ही कह्यो, दो। कह्यो, तीन। के राजा ही कह्यो, तीन। चार, पांच, ज्यों विसाबोली आगे आगे गिणती बोले, ज्यों ज्यों राजा ही लारे गिणती बोले। अन गिणती बोली 20 तक, अन राजा ही लारे लारे 20 तक गिणती बोली। विसाबोली कह्यो, इने ले जाओ और हकरी कोई सोने री घटी वे, खोरड़े हाथों री, खोरड़े हत्थे आली घटी है जो राजा ने दे दीजो। क्योंकि राजा तो ऊबा रे ने कह्यो, आ की करो? के सवाल एक ही है जको थे हुण्यो कोनी, हुण्यो न। तो हैंग थे तो लारे लारे बोल्या, जवाब कर दियो कि सवाल पूछ्यो कोनी, सवाल तो यही हा। इण गिणती रो जवाब देणो। राजा ने बराबर सवाल समझ में आया कोनी, जेड़े बे पकड़, बिल्ली ऊंदरे ने कीकर पकड़े? ज्यों राजा रो घोड़ो तो पायको बंध गयो, तलवारों लेन ऊंसी मेल दी, मोळियो ऊंसो मेल दियो। अन उठे राजा का कपड़ा दे दिया, मोटा मोटा पुड़िया हा, खोरड़ो हत्थो हो, वा घटी ले राजा ने दे दी। आ घटी लो, अन आ घटी लियो, बैठा रो, सूनो दळबो करो, फेरबो करो। अबे सोने रो मोटो बिजनेस राजा रे, काम करने तो मते ही मजूर घणे आवे मोटा मोटा। राजा उठे घटियों फेरे, गोडों रे माथे टाकियों पड़ गई, घटे रा पुड़िया घट गया। अन मोटी मोटी दाढ़ी बध गई, मूसों बध गई, बाल मोटा मोटा बध गया। राजा ने भोजन तो दो टाइम मिले, पण काम सोने री घटियों पीणी पड़े। हाँ, मैं अबूटी उठे बात करे, थे कुण हो? मैं फलाणी जगह राजकुमार हूँ। कि थे? मैं वो राजा हूँ। के और हैंग राजा ने राजकुमारी आप ही बैठा हो भेळा, दन मोनी एड़ा आया रा, कई करो। अड़ने 3 महीना होया, अन उण तीन ही राणियों ने चिंता लागण ढूकी। जा अन उण अवंतिका ने कह्यो, रे भाई, थे ओ केड़ो काम कियो? कीकर? राजा तो महीना 3 होया है, पासा ही आया कोनी, हमासार ही नी आयो। थे ओ केड़ो काम कियो, मने बता। के थोरे तो गिरे मेट दीन, नी तो थोने रोज दुख देवता, रोज नथ मोकर तीर काटता। 3 महीना आया, हमके तो हा आयो, रोटी तो होकूं खाओ। ए भाई, रोटी तो होकूं खाओ, पण पति बिनो पत्नी केड़ी? अन पति देव ने लाणा पड़ी हमें, करो कीकर? उण अवंतिका कह्यो, थे यूं करो, मने अठूं बारे काढ दो, अन मैं राजा ने लेन आ जाऊं। कह्यो, अरे थने अठूं बारे काढ दीन, राजा परा आया तो मने राजा मार देई। के राजा आया भला, उठे तो कई मिनख बैठा घटियों फेरे, राजा ही उठे घटियों फेरता होई। राजा कहण ना आवे, थोरे में राजा ने लावणा वे, जणो तो मने काढ दो बारे, नी लावणा वे तो थे ही बैठी रो, मैं मों ही बैठी हूँ, बाकी तम कहूँ। थोरे पति है जेड़ा मारे पति है, फेरो थे ही खादो, फेरो मैं ही खादो है। अब राणियों कह्यो, भाई तो बारे काढो इने। लेन आया चाबियों, चाबियों लान ताला खोल पिंजरे में उण अवंतिका ने बारे काढी। अवंतिका कह्यो, अब मैं जाऊं, अब पतिदेव तो थोरा न मोरा हगा ही है, मैं दौड़न तो कठी जावण वाली हूँ कोनी। राजा ने मैं लेन आऊं री 1 महीने रे मों मों। 3 महीना होया बे घटियों ही फेरे, मने पक्को ठा है, पण उठे गयो ठा पड़े बे कई करे। अब अवंतिका कहूँ बाजार में जा, अन आपरे जो कोई पुरुष रो रूप बणायो है, बाल कटिंग कराया साइड में, अन माथे मुकुट पहरियो है, अन शेरवानी पहर दी, तलवार कने ले ली, कड़ियों रे कटार बांध दी, खवा माथे मोटो अंगूसो राळ दियो। अब है जको घोड़े रे माथे चढ़न आपरे जको घर आगे आया, राणियों एक ही ओळखे नी। राणियों एक ही ओळखे नी। कह्यो, कीकर ओळखाण है? के ना बापजी, कई ओळखाण नी है। तो मैं अवंतिका। अरे तो अवंतिका ओ भेष? के ओ भेष बणाऊं जणो ही तो राजा ने ला सकूं, ई तो मैं राजा ने कीकर लाऊं? अब जाऊं मैं राजा रे लारे। अब मारो नाम अवंतिका कोनी, म्हारो नाम अवतारिंग है, मैं अवंतिका नी, मैं अवतारिंग हूँ। अच्छा, हाँ। अबे जको अवतारिंग बण अन घोड़े रे माथे चढ़न 20 नगर में रवाना हो गया। बेवतो, बेवतो, बेवतो ठेठ उण 20 नगर रे मों पूगा है। अन पूगतो ही कई लोग हमें आया। उणे बेला राजा ही हा, पण हमें जको अवतारिंग रे हमें राजा धक्या कोनी। वे लोग सब देख देखन अवतारिंग रे हमें हंसे। कयो ठाकरो जावो तो हो, पण दन ऊगे म्हारे भेळा हो थे ही। इण टाइम री छुट्टी मिले 5 सूं 7 तक, बाजार में जाओ, थोड़ी जी घूमन आओ, अन पसे रात भर पड़िया रहो, दन उगे अन 6 बजे घटियों मांडो, दन उगे जणो। शाम रा 5 बजे तक ये घटियों फेरनी पड़े। रोटियां तो दो टाइम जिमावे, पण दुख घणो देखणो पड़े। गोडों रे टाकियों पड़ गई, हालो जणो खोड़ावणो पड़े। हाथों रे साला हो गया, मोटी मोटी जटा हैंग बफंड बण्योड़ा। अन अवतारिंग ने ठा पड़्यो, हाँ, राजा री दशा तो आई है। जड़े अन आगे जावे तो राजा रे माथे झपको पड़्यो। ओ, अपणे पतिदेव तो ए ऊभा, पण राजा उण अवतारिंग ने ओळखे नी, आपरी राणी ने ओळखे नी, क्योंकि अब बेस चेंज हो। पण अवतारिंग री नजर आपरे पति रे माथे पड़ी, हाँ, अपणे तो खोमा जी ए ऊभा। हालत बहुत बड़ी काठी है। इतनी दाढ़ी तो मैं कदी देखी कोनी। मोटी मोटी मूछों बधियोड़ी, माथे रा पटिया बधियोड़ा। अन पूरो शरीर धोळो हपंड ओड़ो। कपड़ा हैंग फाटोड़ा पैरोड़ा। बहुत बुरी हालत थी। अब अवतारिंग ज्यों ही दरबार में जान खेंकारो कियो है, आओ, आओ, आओ। अन बे घोड़ों रा होणी घणे ऊभा, कणवारिया दौड़न आया। ठाकरो घोड़ो मने दो और मैं घोड़ो बांध ना। ना भाई, मारो तो घोड़ो अठे ही रही, अठे ही बांधूं, घोड़ो मारो आगो नी जावे। अब देखो घोड़ो आगो नी जावे, राजा कहे हुआ कईं कोनी, कोई हैंग तो हरीका थोड़ी है, कोई जिद्दी आवे, बांधो भाई घोड़ो अठे। वो घोड़ो उठे बांधियो, थोड़ी देर जो दूध आयो, अन के, आपे अठे रो दूध तो पियो ही कोनी, तो थे राणियों दूध बणान दे, राजा रे दूध आवे जको दूध है जको मोने ही लान पावो, तो मैं वो दूध पियो, ई दूध पियो ही कोनी। राजा कहे, लाओ भाई। राजा वाले कोई बैठो बने इशारो दियो, घटी थोड़ी मोटी बणाजो, क्योंकि दुख घणो दियो है। घोड़ो ही मारे अठे बांधो, दूध ही मैं तो रावळा मूं आवे तो पियो, ई पियो कोनी, इतो दुख दे। इण वास्ते मोटे जको पुड़ियों री घटी बणाओ, अन हाथों हगड़ो खोरड़ो लगा देजो। 100 साला होता, 100 खून पड़तो हाथों। अब अवतारिंग हारू मोटी घटी बणा दी, जोरदार। अड़ने जको थाळ आयो, के थाळ कठों आयो? थाळ मैं बणायो। ना, ना, तो थाळ तो रावळा मूं आवे तो जीमो। अरे थारा भला वे थारा, आ केड़ी करी है? अवतारिंग ने जिमायो थाळ। थाळ बीजो जीम रिया, आपरे बातों करता करता हूग्या। दन उगो न विसा बोली तैयार होई कि हाँ, राते कुण आया परणीजण ने? आवो रा, मैं ब्याव करने वास्ते अब तैयार हूँ। वाह भाई, अवतारिंग कह्यो, भाई थे तैयार हो तो मैं ही तैयार हूँ। गया आंगणे में। अन कह्यो, भाई देखो, मोरत तो है नी, हैं? मोरत तो है नी, बिना मोरते थोरे कहूँ सिस्टम कहूँ है। सवाल पूछ लो, अन मैं दूं परो जवाब, अन पसे फेरा खोने लारे खावणा पड़ी। मैं तो फेरा खाऊं ही कोनी। विसा बोली देखियो, अरे फेरा खावण वाला जिको कठे ही बैठा होई, अन सवाल रा जवाब देवो तो ही घणा ही है। अन जवाब बराबर नी आया, तो खोरड़े हाथ वाली घटी तैयार पड़ी है, बीजो हूँ हमजूं कोनी। अन थे खोंडे लारे फेरा खणाओ, थोरे लारे खणाओ, बे तो देखी जाए। के नहीं, नहीं, पहला बात करनी पड़ी। विसा बोली के जे सवाल रो जवाब दियो तो मैं खोंडे लारे फेरो खा लेऊं। आ तय हुई। हुआ ठीक है। अब अवतारिंग हमें बैठा विसा बोली री, विसा बोली कह्यो शुरू करो, आओ, थोरो हैंगों री मन वे तो शुरू करो। हमें विसा बोली पूरो आंगण भरियोड़ो हो, राजा ही उण आंगणे में बैठा हा, कई लोग बैठा हा। अन जठे जको घटियों हालती बे आपस में बात करे कि आज नयो सदस्य कोई आयो कोनी, के हमें आवतो ही वेला। जड़े कणी राजा रे आदमी कह्यो, राते आयो जको तो घणा राजा ने परेशान किया, जको बा मोटे पुड़ियों वाली घटी है जकी उन्ने है, खोरड़े हत्या वाली घटी उन्ने ही है। हमार लावां, थे होस मत करो, थे तो घटियो दबकाए राखो। विसा बोली कह्यो, एक, एन उण अवतारी ने कह्यो, परमात्मा एक है, ईश्वर एक है, घड़ण भंजण आलो वो एक है, अल्लाह कहो, ईश्वर कहो, परमपिता परमात्मा कहो, एक हीज है। एन विसा बोली देखियो, अरे वाकई में भाई, एक सवाल रो जवाब तो दे दियो, पण 20 है, 20, 20 रा दोरा देणा है। कह्यो दो, मात पिता दो है, सूरज चांद दो है, और दो हुआ रसना रसी है। एन विसा बोली कह्यो तीन, तीन लोक है, आकाश लोक है, पाताल लोक है, एन भूलोक है। कह्यो चार, चार वेद है, यजुर्वेद है, सामवेद है, अथर्ववेद है और ऋग्वेद है। कह्यो पांच, पांच तत्व है, आकाश, तेज, जल, पृथ्वी और वायु। आकाश, तेज, जल, पृथ्वी और वायु, ये पांच तत्व है। और उण कह्यो छह, छह दर्शन है, जोगी, जंगम, छेवड़ो, सन्यासी, दरवेश, छठो दर्शन ब्रह्म रो, जिणमें मीन न मेघ। सात, सात चायर है। एन हात तक पुगान विसा बोली देख्यो रे, अजे तक तो उत्तर बराबर दियो जाए। पूरी सभा सन्न रहगी, एकदम शांत होगी। विसा बोली कह्यो, आठ, आठ कुली पर्वत है। कह्यो, नौ, नौ कुली नाग है। 10, 10 अवतार है। मच्छ, कच्छ, वराह, नरसिंह, राम, परशुराम, वामन, कृष्णा, बुद्धा अवतार और कल्कि अवतार। 11, 11 रुद्र है। 12 पंथ है। 13 रतन है। 14 विद्या है। 15 तिथि है। 16 कला है। 17 उपनिषद है। 18 बार वनस्पति है। एन विसा बोली एकदम चुपचाप खड़ी। आपरे पिताजी रे मुंडे हमें जोयो, माताजी रे मुंडे हमें जोयो, क्योंकि माता री धीवड़ी अब माता रे हिवड़े हूँ दूर जावण री बेळा आ गई है। आज बीसों बीस सवालों रा जवाब मिल रिया है, सवाल तो दो ही बाकी है। एन अवतारी कह्यो, बोलो, बोलो, बोलो। अब आ तो सवाल कांई पूछणो, उण बात नहीं पहुंच की। होळे होळे कह्यो, इतनी बात करी जड़े कह्यो, हाँ, 19वीं थूं न 20वों बंदो मूं। अब है जको शर्त पूरी हुई, कराओ ब्याव री तैयारियों। अब है जको हैंग ताळियों पीटण ढूका, क्योंकि राजकुमारी विसा बोली रो ब्याव तो करणो हीज हो। शर्तों पूरी वे जणो, पछे तो वींद राजा कह दियो वे के लो हमें ब्याव री तैयारियों करो न फेरा फिरो, के फेरो तो आपे फिरो कोनी तो खोंडे लारे विसा बोली रो ब्याव कराणो। पत्नी तो म्हारी है, पण ब्याव खोंडे लारे कराणो पड़ी, म्हारे लारे नी, क्योंकि मैं मोरत देख नी आयो। हुआ भाई, राजा महाराजा री टाइम ही, वे कहता ज्यों होतो, खोंडो ले परो न खोंडे लारे फेरा खणा दिया। अब कह्यो भाई, देखो, इता दन जिता भी अठे परणीजण री इच्छा हूँ आया है, अब वोने यूं करो, नवी नवी पोशाक दो, क्योंकि कई राजकुमार, कई राजा, कई मोटियार युवक अठे आया है। बे हैंग विसा बोली रे हाथे ब्याव करने हारू आया। पण जड़ तक विसा बोली रो ब्याव नी वे, जड़ तक तो कांई ठा अठे घटियों फेरे। हमें तो विसा बोली रो ब्याव ही हो गयो, एन शर्तों पूरी वे जणो घटियों छूटणी चाहिए, हमें यूं करो, सबों री है जो घटियों छोड़ा दो। हैंगों री कपड़ा हिड़ाओ, एन हैंगों ने अठूं छोड़ दो। कह्यो पावणो, ओ तो शुभ काम हैंग आपरे हाथों होणो चाहिए। एन थे कहो ज्यों होई मैं। ठीक है, तो ओ काम म्हारे हाथों ही करवा दूं। अब कई ड्रेसों हिड़ाई है, एन उठे कुंडी मेली है, कुंडी में व्यवस्था करी स्नान री। सबों ने कह्यो, भाई स्नान कर करन आओ, शर्तों पूरी होगी। विसा बोली री शर्त पूरी हुई। एन अवतारी नाम रा आदमी है, जका शर्त जीता है, एन विसा बोली रे हाथे ब्याव करी। अच्छा, यो हैंग बहुत बड़ा राजी हुआ। एन थोरे हैंगों री घटियां छूटी के हैंग राजी हुआ, उणने भेळा भेळा वे ही राजा होया, राजा राजी होया, अवतारिंग रा पति, अवंतिका रा पति। एन कहो भाई हैंग यूं करो, हिनोन करो। नाई जी ने बुलाया, सबां रा बाल कटिंग करवाया। एन दर्जी ने बैठाया, वांरा हैंगों री कपड़ा हिड़ाया, वांरा जको आईठोण कटाया, सबां रा साफ सफाई कर हैंगों ने कपड़ा पहरा पहरा उठूं जीमा जीमा बीर किया। आप आपरा घोड़ा दे देन जाओ भाई, क्योंकि शर्तों पूरी होगी, हमें थोने मैं कणी कैदी अठे नी रहण दूं। अब अवतारिंग होळे कोई कणवारी ने इशारो दियो कि वो आदमी आवे, उणने यूं करो, अठूं ले जाओ, अने बाल आल कईं नी कटावणा, है जो ही सो तो, क्योंकि वो अवंतिका रा पति आवे, के इण आदमी ले जाओ, इने म्हारे जको नौकर रूप में म्हारे हाथ बीर कर दीजो। एक आधी दो अठे देवो को दो दास दासी के देवो, घणी देवो, खूब देवो। इने नौकर ने म्हारे हाथ बीर कर दीजो। म्हारे जको रथ आखी। हुआ ठीक है, राजा ने उठूं पकड़ लेन जावण ढूका। राजा देखियो, अपन बीजी जगह कोई, आपे राजा हो, एन बीजी जगह जान अपनो सम्मान करे, सम्मान कहूँ करे? बीजी जगह जान ऊभा राख दिया कि आपने जको बाईसा रे हाथ जावणो है। कहो रे थारा भला वे थारा। हैंगों ने घरे मेल्या, मैं ही अणवान नक्की कर देखीज्यो, बाईसा रे हाथ जावणो। पण उठे तो राजा रो हुक्म हो। अवतारिंग कह दियो भाई, अवतारिंग कहो, हाँ आदमी म्हारे हाथ आली। तो म्हारे कपड़ा बीजा के कपड़ा हागे ही राखणा पड़ी। हमें उठे जको नौकर बण जाणो है, थोरे केटे कपड़ा सीजे। हुआ भाई, सब लोगों ने आप आपरे बीर करिया के दन दायजो ले लियो, घणो हारो। एन वीसा बोली रथ रे मों बैठी, अवतारिंग रथ रे मों बैठ गया। अब अवतारिंग आपरे पति ने बन के, ए नौकर, थू थारे यूं करो, रथ हाक। हुआ भाई, रथ हाकणो शुरू कियो है। धूम धाम, राजी खुशी, उठूं है जको वीसा बोली ने ले अवतारिंग रवाना हो गया। बेवतो बेवतो नगर हूँ बारे आया। अवतारिंग रे बे तो पति हा, केड़ा ही हा, तो नाम तो कहीजे कोनी। कहो भाई नाम तो कह नी सकूं तो हम कईं करो। एक टोकरो लायो, टोकरो ले परो उणने गळे रे बांध दियो आपरे पति रे। ओ ए थारे जको गळे रे मों टोकरो मेल दो, बांध दो, क्योंकि अब मैं थारो नाम नी कहूँ। कहो अरे हवाल तो करे पण करो, देखी जाए। कई लोग हाथे हा जो आप आपरा गांव आवे, जो आप आपरे गांव जाबो करया। अब अवतारिंग उणने टोकरियो, टोकरियो के राजा रो नाम राख्यो टोकरियो। ए टोकरिया, पाणी ला, ए टोकरिया, घोड़ों ने सार, घोड़ों रे मालिश कर। एन मतलब हरेक काम है जको टोकरियो कह नी भळावे। राजा देखियो रे थारा भला वे थारा, क्यों है जको वो मेणो खारो लगाओ, एन क्यों वीसा बोली परणीजण ने आओ, आया तो वीसा बोली परणीजण ने, जाओ वीसा बोली रे दायजे में। हे भगवान, केड़ी करी है? एन अपणी तीन राणियों ई बारे हाथे अनीति नी करी होती, तो ए दन नी आवता। कम कम बेचारी बे राणियों म्हारी है जको सेवा तो करती। आ तो मने नौकर बणावड़ो, टोकरियो, टोकरियो के कईं करो। विचार करतो करतो आगे जावे, बेवतो बेवतो राजा तरा मरे, राजा ने पाणी नी मिले। वे हाथे हणगार कियोड़ा कियोड़ा जको जो आप आपरा गांव आए जो बे टळबो करिया, लास्ट में टोकरियो एक रियो। अठीने आवे जको अवतारिंग रो गांव ही नेड़ो आवण ढूको। एन अवतारिंग कहो, भाई देखो, म्हारे हाथे नौकर है और टोकरियो, टोकरियो ही हणगार हकरो होणो सीजे, मोड़ो हणगार काम नी आवे। लोग देखी जका कईं कही, आहो, अवतारिंग रे एड़ो है जको दायजो, एन गळे में टोकरो बांधुड़ो एन ओ फाबे कोनी। हालो भाई, आगे कोई बाजार ही, नाई जी ने बुलाया, बाल कटिंग हकरा कराया, दाढ़ी मूछ हैंग सेट कराई, गळे रो टोकरो खोला दियो, कपड़ा बे फाटोड़िया लिया रा, नवा कपड़ा बढ़िया पहरा दिया, शानदार वीन राजा जैड़ा बणा दिया। बणा आवे जको टोकरी ने कहो, जाओ, घोड़ों ने रथ रे मों जोत दो। वो तो घोड़ों ने रथ रे मों जोतने गयो, अड़ने जको नाई जी ने कहो, ए बाल है जका भेळा कर दो, टोकरियो भेळो कर दो, नाखून भेळा कर दो, आईटोण काटोड़ी है जका हैंग भेळा कर दो, भेळा कर पोटकी बांध मने दो री। पोटकी बांध अवतारिंग दे दी। अब अवतारिंग रवाना होया, ज्यों ही अवतारिंग ठा हो अपनो गांव तो हमें आयो रो। एन तो नाम तो टोकरियो ही जो कहो भाई देख, मैं जको म्हारे अठे काम है, थोड़ो काम जान आऊँ, जद तक थे अठे ऊभा रेजो हो, एन उण राणी ने वीसा बोली ने कह्यो, भाई, ए आदमी है, एन थने जको ले जावण रो प्रयास करे तो कहीजे तो जाजे मती, पसे और भेळी जाजे, मैं धके आडो आऊं छूं। ठीक है। अठीनूं अवतारिंग तो सीधा आपरे घरे गया। घरे जान राणियों ने कह्यो, लो, हमें म्हारा बे हागी कपड़ा लाओ। आपरा कपड़ा चेंज कर एन अवंतिका बण पाछी उण पिंजरे रे में जा वा पोटकी लेन बैठ गई। हागी कपड़ा पैर दिया। राणियों ने कह्यो, राजा आवे, होश ही मत करो, राजा आवे न राजा ने मैं लेन आई री, पण थे आ बात ठा मत पड़ण दीजो के राजा ने लेवण वास्ते अवंतिका गई। थोरे कईं नी कहणो। अरे बापजी, म्हे कण वास्ते केवां, म्हे केवां तो मने राजा मार देई। थूं मत केजे कि मूं तो नी कूं, थे थोरे ऐस करो। अबे जको घंटो होयो, 2 घंटा होया, अवतारिंग नी आया। राजा रथ जको रवानो करण ढूका, वीसा बोली कह्यो, ए नौकर, ओ रथ लेन हिदूर जावे। अब वीसा बोली इण बात रो कोई पतो नी, कोई पतो हो कोनी के लेन जाऊं आगे, के नी नी, अठे रोक, म्हारे जको पति देव ने आवण दे, ठाकरों ने आवण दे। के ओ थारे पति कुण? होळे होळे जको राजा आपरी नगरी में बड़ गया, आपरी नगरी में बड़िया पुटे राजा किणने धारे? के कोई राजा आजा नी है, अठे आयो तो अवतारिंग रो ई माथो काट देऊं। माडी रथ ले, वीसा बोली ने लेन आपरे द्वार माथे पूग्या। आपरे द्वार रे माथे जान कियो जोरों हेलो, राणियों, आओ बारे आओ। एन मने ने वीसा बोली ने बधाओ। तलवार बताई वीसा बोली ने, अब तो थू म्हारी पत्नी है, वे कोई ठाकरा आकर कठे नी आवे, थू म्हारी पत्नी है, म्हारे हाथे थने रहणो है। वीसा बोली देखियो रे, आबरू जातो रही, हाको ऊभो नी करणो, ज्यों है जको म्हारे पति देव में गाढ़ हुयो तो मने ले जाई, नी तो नी, मैं तो अने हाथे जाऊं, बाकी तुम कईं करो। लिखिए लारे जाणो पड़ी। अब वे तीन ही राणियों थाल लेन गई है राजा ने, उण वीसा बोली ने वधाया है, वधान सीधा आंगणे में लाया। वीसा बोली आंगणे में कई जाजमो ढाली है, जाजमो रे माथे बैठा है। अन राजा सीधा ऊपर जावण ढूका, राणियों कह्यो, महाराज ऊपर क्यों जाओ सीधा? कह्यो, बस, उण अवंतिका रो मैं अंत आयो रो। मैं उणने केवण ने जाऊं, देख मैं वीसा बोली ने परणीजन आयो हूं, अन अब म्हारी मूस ऊंसी नीसी। आ बात मैं केवण ने जाऊं। कह्यो, महाराज, जाणे में कोई फायदो है कोनी, अन आप मत जाओ। अरे फायदो कीकर कोनी, राजा रोब जमाई घरे जान, जणो कोई काम है राजा ही करना यार। सीधा जान अवंतिका ने कह्यो, कीकर, कीकर? कहता ने वीसा बोली को परणीजन, बंदो वीसा बोली परणीजन आयो है। महीना तो चार लागा, पण मैं परणीजन आयो हूं। अब म्हारी मूस ऊंसी के नीसी? बोल, थू घणा दिन घणी बातों करती, अब है जको थने पिंजरे रे मोय हाणनो पड़ी, मैं तो एक रोणी बळ लेन आयो रो। तीन धके ही ने एक सौतोड़ी लाई री, थू अठे मोय हाड़ी। कह्यो, भाई राजा, थने धन्यवाद है। इयों कन राजा धम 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 नीसा उतरण ढूका। उण वा पोटकी रे मूं टोकरो बारे परो काढ, टोकरो बजायो, टम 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 टम। टोकरो बाज्यो, राजा रे कोने आवाज पड़ी। टोकरो बेटो हैंदो। राजा रे गळे रे घणा दिन बंध्योड़ो रियो नी। टोकरे री भाषा हैंदी लागी राजा ने। उण वो टोकरो पासो घाल गायब कर दियो। राजा पासा गया। एन उण पिंजरे रे कने जान जोयो न, अठे तो कईं दिखे है कोनी, टोकरे री आवाज कठों आई। एक चक्कर काट्यो राजा। एन राजा देखियो, अने कहूँ ठा, आपे तो वहम हूं आया वो पासा। राजा 400 पावटी नीचे गया, पासो वो टोकरो टम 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 बजाणो शुरू कियो, राजा ने बोली हैंदी लागी। राजा भळे पासा आया, पासा आन अवंतिका ने पूछ्यो, अठे कांई बाज्यो? के मैं तो कईं हुण्यो कोनी, मने तो कईं ठा है कोनी, कांई बाज्यो, थे जाणो। राजा कहे, इतो भरम कीकर होण ढूको, अंके इतो लारलो मने वहम क्यों पड़े? राजा होळे होळे नीसा उतरण ढूका न भळे जको टम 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 एकली बाजे, बंद ही नी वे। राजा ऊभा रिया तो ही बाजतो ही रे, राजा ऊपर आया के बंद हो जावे। जान राजा अवंतिका रे पिंजरे कन जान हाथ जोड़िया, हे राणी, मैं जको थने हाथ जोड़ूं, ओ टोकरो कठे बाजे? कह्यो, मने ठा है कोनी। टोकरो कठे बाजे मने ठा है कोनी। थने 100 ही गुना माफ है, मने तू कह दे। 100 ही गुना माफ है को? 100 ही गुना माफ है। तो पहला स्वीकार करो, थे वाड़े में घेटियो आवे जो दो तीन बार आया कि नी आया? आयो। मने बात मंजूर है, पण हमें थू कह जो मैं करने तैयार हूँ, पण टोकरो कठे बाज्यो? के टोकरो और यो म्हारे कने, मने पिंजरे में बारे काढो। पिंजरे में बारे काढ़िया, ओ टोकरो, ए थोरा नाखून, आ थोरी दाढ़ी, ए थोरा बाल, ए थोरा आईटोण, ए थोरा धोती, ओ थोरो खमेस, ए ओ थोरो टोकरो। राजा कह्यो, रे ओ ह्यो कीकर, एन थारे कने आया कठूं? के महाराज, थे गया है दूरा? वीसा बोली परणीजणे। तो वीसा बोली परणीज्यो कुण? के उठे अवतार ही हो। तो वो परणीज्यो के लारे, खोंडे लारे के आपरे लारे? के खोंडे लारे परणीज्यो। तो लुगाई लुगाई लारे कोई ब्याव कर सके? के नी करे। तो वो अवतार ही बीजो कोणी कोनी, वो मैं ही जो आपरा बे हागे कपड़ा पहरने बताया कि ओई आदमी हो, बीजो हो तो ओई। अरे राणी, आप? हाँ, हाँ, मैं ही मैं। मैं आपने छुड़ावण वास्ते आई। जे मैं नी आवती तो आ वीसा बोली कंवारी रह जाती, एन थे ही उठे जिंदगी भर उठे रहता, जणो मैं थाने छुड़ावण आई। राजा राणी रा पग झलिया, राणी, थने सौ ई गुना माफ है, एन मैं तो गुना होई, मने माफ करो। थे आ बात किणी कहजो मती, जे आ किणी बात कह दी तो मैं एन संसार रे में जीवतो नी रहूं। राणी कह्यो, मैं तो किणी बात कूं कोनी, पण राजा एड़ो है जको लुगायां रे माथे अत्याचार नी करणो। थे राणी रे माथे अत्याचार क्यों करता? कि मैं जिंदगी में किणो ही नाम ही नी लूं, एन राणी तो घर री बराबर ही भागीदारी रो मिनख वे, मैं उणने जो बराबर प्रेम देऊं, एन उणनो मैं नाम ही नी लूं। आ बात किणी मत कहजो, ओ रहस्य के तो थे जाणो के मैं जाणूं। पर वीसा बोली, वीसा बोली तो आपरी राणी है, एन मारे तो मैं खोंडे लारे फेरो देन लेन आई हूँ, हमें मैं घणा रो कह दूं, मारे लारे फेरो खादो, जके हूँ बा मारी राणी वे नी, मैं तो लुगाई लारे लुगाई तो परणाईजूं कोनी। बा आपरी राणी है, मैं कोई बात कहूँ कोनी, थे न वीसा बोली आपरा प्रेम हूँ रो और मैं ही थोरे हाथे रहूँ। अब राजा रे राणी राजीपो होयो, एन राजा रे तीन राणियों पहला ही, चौथी बा अवंतिका, पांचवी वीसा बोली, पांच राणियों, एन राजा उठे प्रेम हूँ रेवे। तीन राणियों ने जकी बात पतो हो, बा बात वीसा बोली ने पतो हो कोनी। जकी बात वीसा बोली ने पतो हो, बा बात अवंतिका ने सब पतो होई। एन अवंतिका ने जकी बात रो पतो हो, बा तीन राणियों ने वीसा बोली ने जिंदगी भर इन बात रो पतो लागण दीनो कोनी। अब राजा अच्छी तरह रेवे, राणियों रो कदर करण ढूक गया, राणियों ने दुख देवणो बंद कर दियो। एन पूरी नगरी ने अच्छी तरह न्याय देवे और खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूँ आपने आ बात वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। पासा मिलोला अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।